तो हेलो संगवारी मन ला नमस्कार। संगवारी हो, आज हमन फिर से लेके आ गए हन एक अउ मजेदार वीडियो। जेमा भाई आज हमन करने वाला हन CG comedy Instagram trending reels के रिएक्शन। तो हमर वीडियो ला एक लाइक करके अभी चेंज करते हैं। चलो तो भाई, तो सबसे पहले अपन यमन राजा, तो चलो का है से देखथन। ए, चल ना, चल, तोर आबो, मोर ससुराल ले आबो। ओ दरी ओखर कपड़ा ल पहिन के गे रहेन, बेइज्जती करे रिहिसे, त अपन कपड़ा ल पहिने अउ नवा घलो हवय। ले चल। हाँ, ले चल, चला बैठ। फेर यार, त विचित्र मन के ट्रैक्टर म कोन अपन ससुरार जाथे? अब ससुरार कोती ट्रैक्टर धर के आ रहे हैं, त बैल धरत चल देथंव कहिके त, अब फेर कहाँ 10 घलो लाए बर आत रही हूँ। फेर यार, कब के ढाबा म मुर्गा खाएन, सुरता नहीं है, तो ससुरार घर म खवाबे ना। अरे ले ना पगला, अपन सास नहीं ससुर ला कहि तोर बर मुर्गा बनवात हूँ। ले त बने ट्रैक्टर ला भगात ले, सबर नहीं होते। हाँ, हाँ। या, दमांद बाबू आहे? ले वो, चलो उतरा, उतरा, यही घर आय। निकल, चाबी है। ए लवा पानी। पाँव परत हँव माँ। खुश रही। अब मोर सुंदरी कहाँ है, नहीं दिखत हे? ओह तरिया नहाए बर गे हेवय। एहा कोन ए? ए मोर संगीता, बिचारा मन घर कुकरी चुरे नहीं त ससुरार म खवाबे कहिस त ला ले। ले का होगे, तोर पापा ल कहिके मंगवा देथंव, लेवा हाथ गोड़ ला धोवा। हाँ। फेर तैं कइसे हस राजा भाई, वो मोला पूछिस त तैं इंखर घर कुकरी साग नइ चुरे कहिके कुकरी के लालच म आए के काबर केहे हस? अरे अचानचक बोल पारे हँव भाई, ए दरी नइ बोलंव यार, चल। पाल। आनंद रह, खुश रह, बढ़िया बढ़िया। कतका बेर आए? ए ज्यादा बेर नहीं होय, अभी आए हन। ले का होगे, बने हे बाबू कोन? ए मोर पड़ोसी संगीता हे, ठलहा रिहिस त ला ले हँव। अउ ससुरार म कुकरी खवाबे कहत रहे त मंगवाए हँव। ले का होगे, हमरे घर खा ली, इंखर घर नइ चुरे कहिथस त। ले आवा बेटा, खाहा चुर गे। तैं तो ओला कुकरी साग के बारे म नइ बोलंव कहत रहे, फेर तैं काबर बोले हस? कइसे कइसे म कहि पारे हँव भाई, ले ना यार, ए दरी नइ कहंव। ए दरी बोलबे त फेर गलत हो जाही ना। ए लवा सब्जी रोटी। का करत ह गोय? तैं ह कब के आए हस? ए, आजे त आए हँव गा। अब ए ह कोन ए, भारी दबावत हे? ए ह मोर संगी ए, ठलहा रहिस त ला ले हँव। अउ ससुरार म मुर्गा खवाबे कहिस त मुर्गा बनवाए हँव। काहे बिचारा मन घर नइ चुरे गा, त एकदम दबा के खावत हे। है नी यार? मोर निपोर नइ खाय रे सारा, जब तक मोर मुर्गा खवाए नइ लास, तब तक मोर बेइज्जती कर दे। अरे खा ले न भाई, रुक ना यार, खा ले न यार, अब नइ कहंव भाई, खा ले न यार। मोर निपोर नइ खाय रे सारा, मोर बेइज्जती बस करात हे, चल तहीं खा। भगवान अइसन दोस्त कोई लो मत दे। नेक्स्ट। का सब्जी बनात हस आज? आलू सब्जी। अरे, तोहर रात दिन के आलू सब्जी, अउ कुछ सब्जी नहीं मिले तुम्हाला, नहीं खाओ जा। हाँ, बहिनी के हाथ के कहाँ खाबे, डौकी के हाथ के खाबे, थारी चाटत में। अरे, एकर का करंव मैं रे? सुन तो भांची। का करना? आ तो, आ तो, आ तो, आ तो। अरे बाबा। चल भांची, हमन अंडा के चीला बनाबो। मोला तो बनाए बर नहीं आय मामा। अरे मैं त हँव भांची, मोला त आथे बनाए बर, जा तैं अंडा लाबे दुकान ले। हाँ मामा। जा तो, ए धर, दू ठा अंडा दे बोलबे। जा, जल्दी, जल्दी, जा, जल्दी, जल्दी। सुन तो भैया। काय? दू ठन अंडा दे दे भैया। रुक देथंव। ये ले। ए मामा, दू ठन अंडा। दे भांची, दे, जल्दी दे, जल्दी दे, दाई देखही त गारी दिही। मैं जइसे बोलूँ वइसे करबे भाई। हाँ मामा। जल्दी, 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 जल्दी। मजा हे। ले भांची, जल्दी अंडा ल फोड़ तो। हाँ। जल्दी फोड़। अरे भांची, तोला दे मेर अंडा फोड़े नइ कहे रहेंव। तो कोन मेर कहे रहेस मामा? अरे, मोर मुड़ी में रे भांची, मोर मुड़ी में फोड़। भारी जगह खींचते हैं वो। वाह, तैं तो बोले मामा, तो फोड़ दे। चंवर बाई के विदाई। चलो। ए निपोर का रोवई हे, चार दिन बाद तो फेर आ जाही, फेर काबर रोवत भाई? अरे, अइसने रोथे मन हा। चुप बेटी, भेजिहा तो भैया मन ला, चुप, चुप। चुप, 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 बेटी, चुप। अम्मा। भैया के फोन, बेटी। निपोर सुघर गाड़ी में बैठ गे रहे, तेन फेर गाड़ी ल उतर के पोटार के रोए ल धर लिस। सुने चोचला हमन नइ सहाय। मोर दीदी। अब फेर उतरबे झन। मोर दीदी। काय जान कहिबे सुवासा हो का गा बइठे ल गा, त कुछ उच्च नइ बोलत हे। मैं ह कइसे कहि देंव गा, नइ बने गा कहत। ये का बार बार रोवई हे भाई, फेर चढ़त हे, फेर उतरत हे। जल्दी चला, देरी होवत हे। एना कौहा रोए ऊपर रोवत हे। भाई। ओ दीदी, अब मोर कोन पढ़ाई होता जाबे तो। बेटा, गुड़ पानी दोनों भाई पिया दे बेटा, पढ़ना होगा बेटा। मर जाएंगे दीदी, मोला छोड़ के। भाई। ओ दीदी। ले नूनी, गुड़ अउ पानी ल पी ले, त फेर रोबो। रुक ना भाई, पहिली रो लेथन, त फेर गुड़ पानी पीबो। भाई। ओ दीदी। अब अउ अपन भाई मन तीर रोवत हे। अभीच्चे त अपन भाई मन तीर रोए रहेच ना, अउ मोला पोटार पोटार के रोवत हे। चल जल्दी घर जाबो कहिथों त। त गुड़ अउ पानी ला तैं पियाबे, धन मोर भाई मन ह पियाही, धन तैं ह मोर भाई बन के गुड़ अउ पानी ला पियाबे, बता ना, पियाबे आ तो आ। कैसे पलट के का? भारी डौकी पाए हस राजा भाई, देख ना अभी तोही ल धमकावत हे। मोर निपोर नी लेगा भैया, मैं इतने ठाड़ कुंवारा रही जहाँ तेन ह पोसा जाए, देख ना अभी कैसे धमकावत हे। ले बढ़ा गा गाड़ी वाले भैया। सब ला छोड़ छाड़ के भाग। नेक्स्ट। सीजी कृष्णा 06। बेशरम पत्ता। मैं का करों बहनी, ये टूरा के 3 दिन होगे खाए नहीं हे, एकर संसो फिकर में मैं होगे चार परत खात। नानचन बात ला धर के बैठे हे एकदम। काय बात हरे या? ये दे बहनी, धान पान ह लुआ गे, त जा रे तोर बाबू संग लड़की खोजबे कहिके कहात हों, त वह बेंगवा सन मुहुल फुलो के बैठे हे, शादी होही तब एकरो जरही। का होगे रे, कुछु बताबे? भर भर रोवत हस। आई मोला त बता दे बेटा, काबर तेहा सुसक सुसक के रोवत हस? अरे प्रॉब्लम का हे, मोला त बता दे रे, सार सीर सार सीर रोवत हस। व्हाट्स your problem बेटा, कुछु त बता। अरे शादी करे के मन नइ हे का? दाढ़ी मेछा अतका बड़ बड़ होगे हे, चोर चंडाल असन दिखथस हे, अब नइ करबे शादी, कब करबे? कतका दिन ले बर्तन मांजबो रे हमीच मन हा? अरे हंस तो जाबे रे, आंधी तूफान हे बहनी, एकर रोवई हे, पाइप हा जाम हो जाही। अरे चुप रे, चुप रे, चुप रे, चुप रे। तोर प्रॉब्लम का हे टूरा हे? तोर समस्या का हे? एक ठन बता दे, तोर राधे श्याम नहीं पूछन रे। मैं शादी नहीं करूं। आय, जा, संन्यास लेगे, चिंगी रिंगी, चिंगी रिंगी करबे। देखे बहनी, एकर मती छरिया गे, अतका बड़ होगे, शादी नहीं करों कहाथे। हाँ बहनी, हमर मन के चुंदी छरियाथे, एकर मती छरिया गे हे। मैं नहीं करों शादी, नहीं करों, नहीं करों। तोर का करे के मन हे, मोला एक ठन बता दे रे। कहीं लनर फनर के थोड़ी चक्कर हे। ते गुस्सा मत पूछ या ओला, मैं पूछत हूँ ओला, कोनो पसंद वसंद थोड़ी हे रे। हाँ, पसंद हे, मैं ओकरे संग शादी करूँ। My love, my जाने जिगर, my fire brigade. अगर ओकर संग शादी नहीं करूँ तो बेशरम पत्तल चाब के अपन जान दे दिही वो। ए, देखे या, प्यार से पूछबे ना त सबो ल बफल डरिस। बस, अतने से बात रे। अरे, पहिली बताते त अतका खर्चा नहीं करते रे। ओला बेशरम पत्ता खाए नहीं लागे रे, हमर घर आही, बेंगवा बरी खाही। सही नहीं, ओकर बेशरम पत्ता खाना कैंसिल। बस, ए दे, एकर प्रॉब्लम के सॉल्यूशन मिल गे। उही ल पहिली बतातेस रे, खोजे नहीं लागते सही, सगा सगा थरो। या वो हमर जात सगा नहीं हे, वो दूसरा जात सगा हे, ओकरे बर तो रोवत हों। ते त हमर समाज में कुर्सी गिनवा देबे टूरा। Cancel, cancel. नहीं, शादी करे लागी वो, वो बेशरम पत्तल चाब दिही वो, बेशरम पत्तल चाब दिही वो, बेशरम पत्तल चाब दिही वो। अइले मैं जात हों, मैं जात हों, तुम्हर घर के मामला हे, तुमन निपटो। तो भाई समझे हो, प्यार मोहब्बत करो तो अपन जात सगा से करना हे, नहीं फिर बेशरम पत्तल चबवा देथे। नेक्स्ट। हो गया। हैं? ये डोकरा कहाँ चल दिस तारा कुची लगा के? ये डोकरा के देखे नहीं, मोर दिमाग खराब हो जाथे। घर के चाबी ल धर के रेंग दे। डुकरा, तब डोकरी ल फोन लगाओ, पैसा मंगा। हेलो, कहाँ हे डोकरा? घर के चाबी ल कहाँ धर के चल दे हस? सुन। सुना। अति जखन सुन डोकरी, तो डोकरा किडनैप हो गे, बिड़वा गोदाम में तुरंत पैसा धर के आ। हैं? कहाँ गोदाम? अउ काकर पैसा? किडनैप हो गे डोकरी, किडनैप। हैं? का बोलेस? हमर डोकरा खतरनाक हो गे? ओ सीधा साधा आदमी। किडनैप डोकरी, किडनैप। तुरंत पैसा धर के आ, नहीं तो डोकरा नहीं बाचे आज। का पैसा टूरा? का हमर घर खंती खने ल आथस, धन गोबर कचरा डारे ल आथस, तेमा पैसा कहत हस? अगर मोर डोकरा ले एक भी खरोच आइस ना, तोला नीच के रख दूं। लोकेशन भेज। लोकेशन? लोकेशन भेज। ए डोकरा, धर रे, लोकेशन भेज। हेलो डोकरी, कल के मछरी साग हे, रंधनी खोली, तेला मत खाबे। हाँ, हाँ, डोकरा, चाबी ल तो तिही डारे डोकरा, वो बसनाहा साग ला कोन खाही? लोकेशन भेज डोकरी, लोकेशन भेज। लोकेशन भेजा गे, देख तोर पासू ला। दे डोकरी पैसा, लेग जा तोर डोकरा ला। ए डोकरा ल तिही रख, मैं घर के चाबी बर आहूं। ए डोकरा त एक्सपायरी डेट हो गे। मोर वैन में 350 पेट्रोल ला किडनैप करे हो। दे डोकरी पैसा। अरे हट रे भड़वा, मोर चाबी मांगन दे, तहन तुमन किसनो करो। डोकरी 300 दे दे मोला, ठीक नहीं होही, बतात हों। दबो डटा रे। ते गलत आदमी ल उचा ले रे साले बिल्लू, वो मोहल्ला के पूरा डॉन हे वो। डॉन हे? गलत आदमी। ए डोकरा, दे चाबी ला। छोड़ ना वो, चाबी ल मैं देवत हंव, चिल्ला जा। आंदा से किडनैप उडनैप होबे ना, ठीक नहीं होही। ये डोकरी के एक्टिंग करथे ना, ओकर जेन पाल वाले, मतलब एक्टिंग एकदमे ज्यादा बढ़िया हे, मतलब ओरिजिनल। नेक्स्ट। ए ले वो पैसा, रखे रह, काली मछरी साग खाबो। मछरी खाबो? हाँ, मछरी, मछरी। जा रख दे, अच्छा से रखबे, जा। हाँ, ठीक हे जी, मैं रख के आत हंव ना। हाँ, हाँ, जा। बाबू, घर कब पहुंचबो का? अभी तो घर बहुत दूरिहा हे रे। एकदम कस के भूख लागत हे। अरे। बहुत भूख लागत हे। चलो एक काम करथन, तीर गांव मोर एक संगवारी रहिथे, उहें चलथन। खाय ले दिही? चलो ना रे, अभी मछरी उतरे होही, उही ल रंधवाहूं। बाबू, जल्दी चल, जल्दी चल। चल बे, जल्दी भूख लागत, चल, चल। पहुंच गए। कैसे अचानक आना होगे मनी भैया? अरे तोर याद आगे त आ गेंव। अच्छा, अच्छा, ठीक हे। जा लाल चाय बना दे वो। हाँ जी। दूध वाला। का? दूध वाला पीबो कहाथे बाबू ह। दूध लाय ल जाय ल पड़ही। ले ना, चले जाओ। ठीक हे ना, जात हंव। ले मनी भैया, चाय पी डरे हो, बिस्किट खा डरे हो, पेट तो भर गे होही। अब शाम होय से पहिली ना निकल जाना चाहिए घर। हाँ, बने कहत हो जी, पानी बादर के दिन हे ना। खाना। का? खाना खा के जाबो कहत बाबू ह। अब हमन ला तो खात ले 10 बज जाथे जी। चल जाही। ले ठीक हे, जा दार भात बना दे वो, जा। मछरी। का बोले? मछरी खाबो कहाथे बाबू ह। आज मंगलवार हे मनी भैया, हमन नइ खान, नइ चले हमर इहाँ। अरे। Yes, yes. ले आज रुक जथन, काली खा लेबो। चलो रे, आज दार भात खाहन, कल सुबह उठ के मछरी तको खाबो। हाँ बाबू। चल सो जाओ। सारा मन आज रुकिस त आधा पैसा सिरवा दिस, कल रुकही त हमन जो मछरी के पैसा धरे हन वहू सिरवा दिही। त कैसे करबो भैया? हाँ, अगर तुमन सगा पहुना ल ना भगवान नहीं मानहू, त एक काम कर सकथन। का काम जी? दे, बिहने होगे, चलो मछरी साग खाबो। और अभी तो रुको। या, हमन इहाँ कैसे रे? हमन इहाँ कहाँ, बाहिर में सुतेन बाबू। या, अउ ये सारा मन कहाँ चल दिस रे? रहा, देख के आत हँव। इहाँ ताला लगे हे बाबू। या, ताला लगा गाँव भाग गे का रे मन ह? नेक्स्ट यमराजा। मही चाट डारे। अरे, ओमन ला फोन लगा के बला ना यार, ए दे कब के खड़े हे, त केको ह पिघलत हे, फटाका ले ल गे धुन दुकान ला खरीदे ल गे हे। अबे कतका बे आबे राजा, एती मोर बर भड़कत हवय, केक ह पिघलत के, तभे मैं तुमन ला नहीं भेजंव। अरे आवत तो हन यार, कतका मुश्किल में मिलथे, हमी मन जानबो त आते तब पता चलती। का कहिथे? अउ साले मन मोरे बर भड़कत हे। ए दे, अतका बेर म फटाका धर के आए तेनो ह भुसका। हैं, तोर काम कभू रंग ढंग नहीं रहा यार, हमेशा काम ला तैं लेड़ेंग बेड़ेंग करथस। अरे त तोही मन जाय करो ना यार, हमर काम नहीं पोसा तुमन ला त। अरे ज्यादा होशियारी झन मार, पटर पटर झन वो, चल चुपचाप आबे, एती केक ला काट। एला खा ना निपोर बने। ए ले न राजा, मोर हाथ ले खा। अरे ले निपोर, तैं खा, मैं खाते हैं, तैं मोर सच्चा मित्र, हर चीज म सुख दुख म साथ देते रहिथस। ले तैं खा। तोर खुशी मोर खुशी हे राजा, ले न खा। भारी मया करथस जलेसर, ले खवा रे भाई। फेर कइसे गोबरिन गोबरिन आथे जलेसर, ए दे एकदम बस्सावत हे। ये गोबरिन गोबरिन लगत नइ हे गा, वो गोबर ए, जलेश्वर भैया तोला गोबर ल भर के खवाइस हवय। दादा। अरे भाई। मही चाट डरेंव रे। अरे तमाशा हे रे। अरे चल ना। हाँ, ए दे आत हँव, जूता पहिन के आत हँव। अरे जल्दी चल यार, ओती पूरा पिक्चर खतम हो जही। अरे यार। हेलो। कहाँ हस तैं? अरे, ए तो पिक्चर देखे बर जात हँव मैं। अरे पिक्चर जा तोर भाड़ में, तैं एती आ, मोला तोर से मिलना हे गार्डन में। अरे कले तो तोर घर आ रहेंव यार। हाँ, त आज गार्डन में आ। अरे समझे कर ना मोर करेजा चानी। तोर करेजा चानी म आगी लगे, तैं आ तो जल्दी। ले आत हँव, रख फोन ला रख। ले भाई, वो पुराना वाला गार्डन में चल तो यार पहली यार। तैं 2 मिनट रुक, मैं आत हँव भाई, ठीक हे? हाँ, हाँ। का होगे मोर करेजा चानी, भारी अर्जेंट में मिले बर बलाए हस। कल तैं पापा से मिले बर गे रहेस ना? हाँ, अउ तोर पापा ला एक के नजर में पसंद घलो आ गे हँव। अरे मैं चीज अइसे हँव ना। कल से पापा के पर्स भी गायब हे। एक मिनट, तैं कहना का चाहत हस? मैं तोर पापा के पर्स चोरी करहूँ? पापा के पर्स म 2000 रुपया, पैन कार्ड अउ आधार कार्ड घलक रहिस हे। अच्छा, त तैं राम असन बॉयफ्रेंड ऊपर शक करत हस यार। अरे यार। एक काम कर, 2000 रुपया तैं रख ले, पैन कार्ड अउ आधार कार्ड ला मोला दे दे। मोला तोर से ये उम्मीद नइ रहिस छोटी कि तैं मोर ऊपर शक करबे। पर्स दे। मैं तोला चोट्टा दिखथँव यार। दे पर्स। ले ठीक हे, पैसा ल मैं रखहूँ। दे पर्स ला। रोकबे तो ससुर के पैसा चोरा, शरम नइ आय तोला? काबर शरम आही वो? पैसा दे दे छोटी, भांची ल पिक्चर देखाय ल जात हँव। हट रोका। साला चोट्टा। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अगर वीडियो पसंद आइस होही तो मोर भाई वीडियो ला लाइक करो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।